आज बाजार से मुर्गा ले आयल बानी। आज मुर्गा बनी। दादी तहरा से मछरी नु मांगले रहली हा त मुर्गा काहे खातिर लेला हा? दादी मछली कहतारी। अब मछली दूसरा दिन आ जाई। एमे का लागल बा, मछली ले आ देम। मम्मी के बतिया मान गइला हा और दादी के बतिया ना मानला हा। हम कुछ नहीं कहत, दादी कहत वाली है। दादी कहत तारी नु कि नतिया अपने मेहरारू के कहला में मुर्गा लेके आई बा। हम कतना दिन से मछली मांगत तनी त काहे नहीं खेलेवत? नती वो अपने खास, हम त ना खाई। तू तो जानते बाड़ू कि दादी के खिसियाए के आदत बा। तनी तनी बात में खिसिया जाली। छोड़ा उनकर बात, दूसरा दिन ले आ देम। दूसरा बाजार के मछली ले आ देम। तो पापा मम्मी कहत तारी नु कि कहा ए दादा बुढ़िया मछली खाए खातिर कतना हहियाइल बिया। बड़का पुजेरी बनेले, रोज अगरबत्ती देखावेले। ए बेरा बुझाता कि मछली खाए खातिर मार कर दी। ऐसे ऐसे मम्मी कहतारी। हाँ तो मम्मी भी बहुत बढ़ चढ़ के अब बोलतारी। पहले ना बोलत रहली है ऐसे।